ल सलिन के अरे अनि व्हाट इज योर नेम माई नेम इज सलिन हमाल ल अब कह भन्देऊ त एकचोटि क क क शुद्ध बोल के क त होइन के क सिधै क क कमल ख खरायो ग गमला घ घर ङ च चरी चुच्चे च छ छाता ज जरायो झ झन्डा ए तीन लड्के ट टपरे ठ ठड्याङ्ग्रो ड डमरु डुलाइयो नपढ्ने पढ्ने कि नपढ्ने नपढ्ने ल अब जनवरी फेब्रुअरी भन्देऊ त